कौन खिलवाड़िया कहत रहला सी रे कि हम दूध देतनी। अच्छा तब रहुआ नहीं दे तब कहीं भैया जी देत होखे का भागले कि ना भागी तो बताओ एगो पहले के जमाना रहल कि ना नेट रहे ना सेट रहे ना मोबाइल रहे हमनी के केंगा ससुरा में रह जैसा भतार बिनु एगो एकनी के बाड़ी स रात से नेट बंद कर दल बड़ा मोदी जी तई जा तरी स नई घर दी चलो से तहनी के चलवाओ तनी। हाँ दीदी सही न चलत का। अरे हो रे छोटकी चलो जा भाई के टावर धरा के भतार से बतियावल जाई। चली दीदी ठीक कर। अरे बाप हो बाप अरे दादा हो दादा अरे माई हो माई मुआनी रे रानी छोटा की लीलो। हाँ देखना दीदी जी आमा जी का भइल बा। ई बुढ़िया का घोपड़ा खानी चिल्लाती है जतरा त बिगाड़ देला। चल बे पूछे जाओ का भइल बा का भइला आमा जी। अरे ससुर नहीं खेत रे बड़ा की ओना का कर सास बंद क के सूत जाए और चटरू। जब हमनी के नैहर जाए के होला तब बुढ़िया के बथे ऊपर देला। चल छोटकी घरे चल। अरे ये दीदी जी रो का हो गइल बा जी गांव में सब हाल गल बड़ी सन के दीपका के मम्मी अटक गइल बाड़ी। अरे छिनारी हम थोड़ी अटकल बानी हमर सासुआ अटक गइल बा। भोल बाड़ी सुन हो रानी झूठू का हाला कर बड़ी के दीपू की मम्मी अटक गइल बड़ी। बताओ हम उतना दूर से दौड़ ले आवत तनी। दे छोटा की जो अम्मा जी से पूछिए का बनी। ठीक बा दीदी जाता। मम्मी जी और तबीयत खराब है तो मरगिलवा बना दी सन। अरे ना मरगिलवा ना खिचड़ी। अरे ना खिचड़ियो ना और बार खा लो। अलबत तार पर तो ये बाड़ी सन हो। रे छोटकी हेने आओ हमरा के खीर पूरी और पनीर के सब्जी बना दी है मन फिकाइल बा। खीर खाइबू जा दूध लिया तबे हुरिया। बताओ भला तबीयत खराब होइल बा तो खिचड़ी खाए के चाहिए तो पूरी खीर पनीर खाता रू बहुत तो बाड़ू तू खेलवड़िया हो। रुका आवत तनी। बताओ ई कहाँ गोइल घरवा में हो आज ले हम के घर ही ना गए हमरा घर में घुस गए। अच्छा घुसल हो तो का बतियाई दुखे सुख नु बतियाई तन दूधवा ले आई। अरे ये कोनी युवा केने बाड़ू सरे का है चाची जी कही तक तुन पीढ़ो ना ये करे देखियो उन्हें नरिया पे फेंकल बा बैठ जाई। ओ है का है देबा। अरे जान तो रुसो का है बोली ओ बिये नु बुढ़िया ओकरा कुछ भय नहीं खे नाटक लिए सब नाटक। हो चाची जी सही कहतनी। हो रे कोनी जान तो रुसो अभी तू के त हे देलु सो ओकरा बारे में हम नु सब जानतनी। हो चाची जी लोग सही कहतनी जब हमनी के कहीं जानी सनु ई बुढ़िया बेलनी के कुछ ना कुछ पट जाला। कबो एकर कपार दुखाए लगला कबो एकर सीना दुखाए लगला कबो एकर छातियो दुखाए लागेला। ए चाची जी कबो कबो बिछौनवा पर छेड़ देले। कहलिए सकी जाई बड़की माई के घरे दूध मिलत त लेके आई। ए दीदी दीदी के हा ए निकली है ना तो कहम की के हो का हो ए हमर पतोहिया कहत रे लिया सकी रोवा का दूध देतनी। कौन खिलवाड़िया कहत रहला सी रे कि हम दूध देतनी। अच्छा तब रहुआ नहीं दे तब कहीं भैया जी देत होखे का भागले कि ना भागी तो बताई हमनी के मरद मेरा दूध देतनी सो। बताओ कहत ऐसा का कि जाई बड़की माई दूध देता रही ओकरा दुआरे गइनी त कुछ चला के मरलस ये ना ई कह के बिटुआ के माई के लगे दूध रोला ते पौआ दे देलस ये न त आज तो हम खीर खाते रह जैती। लो पाचम बाड़ल पछुलो ले लो। ए चाची कहां जे तोर भुनभुनाते आओ और मिठाई का मुंह मीठा करो। ए बाबू आ कामना खुशी में मुंह मीठा कराओ तारो। ऊ एगो गाड़ी खरीदनी है। वाह ई तो बहुत खुशी के बात बा दू पहिया किनला के चार पहिया। अच्छा तू बताओ चाची आजकल दू चक्का जमाना बा ना ये बाबू कहाँ जमाना बाटे उ तो घरे घरे गाड़ी भइल बड़ी। ओइसे तो 4 चक्का खरीदनी है। 4 चक्का खरीद लहा हो तो हम ही पहले तेरा गाड़ी पर बैठे। हां बैठे लाई पहले मिठाई खा। बा मिसबा ऐसे में कहत नहीं है कि कौन गाड़ी खरीदे बा तू लास्ट ढोवेला ले चाहिए अपन ले बताओ तो इनते मुंह आए के फेरा में अभी से हमरा के लाग गइल बाड़ो सन। नाती के चोदल के इहे गोबर आला उठाए से मार के स्पीड फाड़ दूं करा के। ए बंगालिया बंगालिया रे बंगालिया केने बड़ी रानी निकलबे तन बहरिया। ए का चीज करू है
रे भातर काटी चिल्लाइला बात बता चिल्लाई ना रे बताओ परसों का हमार भैंस बाचा देले भी जावे एबार हमसे दूध दुहो तो नहीं जा तोर भातार जाके खोद देला सा आधा दूध सुटका ले भी जावे। अब बताओ हमार पोटी पोटीदार हंसी कि ना हंसी कि फलानो बोके भैंस बियारल से तो फेंसा ना देली है। अरे भातर काटे वाला बात बतियली रहते हमार भातार हमरा क्या तो खोदबे ना कर तोले तोरा भैंस के खोदे जाता केने बा तोर भातार बुलाओ बुला के पूछवाओ कि हमार भैंस से खोदलो सा कि ना खोदलो सा बुलाओ। ए सुन तो रहना भाई रानी क्या कहती है का बोल बा यंते एकरा भैंस के खोद के बड़ी करे हम कहे खोदे जाइए आवत नहीं रास्ते में तो ठेस लागल बस खुदा बोलट समझा दे जहाँ जे हमार भैंस बिसु कल तोर तो दूधवा गौर वही करे संगे संगे तोर मोर्दो का गाड़ के लेके जाए नाती के तारा मेरे खराब लगती है भैंस के खोदल फिर तोरा चल तोरा घर में तारो चल बताई लो लोटा में पानी लेके हम कब से बैठल बानी खाना खाते कि अब लियावली सो आई ऐसन बेटी पतई बैठसन घर में घुस जाता सन लेकिन के पते नहीं के चलत कि बूढ़ पुरानिया खाई कि ना खाई। ए का चिल्ला तू कौची तार से 5 मिनट बर्दाश्त ना होला ए बुढ़िया के चिल्ला के चक्कर में भतर का माथे टाकला हो गई रुको भेजो तनी रे छोटकी रे भतर काटी उ का करता रे लिपस्टिक लगाओ तनी रे भतर काटी ते जे सिलेंडर पे चढ़ के लिपस्टिक लगाओ तरी ओने बुढ़िया दुआरी पे बैठ के डकरा तारी ले जो खाना जल्दी मांगो तारी ले अम्मा जी बाई का कहलिए रे खाई अच्छा दे ए छोटको तने पंखा चालू करके हे पड़तन घुमा देबू तारा हाथ में कर फुटल बक बाई समझ खाली हमरा पीछे पड़ रहली हमरा एगो ठीका लिख रहता रे बैठ बुढ़िया कुछ कलस ये का काय भुनभुना तारी भुनभुनाएल बात बता भुनभुनाए ना बुढ़िया के ना खिया तेहन होई हिबुआ के पतो खियाव ना खिया साफ साफ कहू ना तोरा अलगा होके के मन बा हम ओखे तो केकरे के देवत रही चल आधा सामान ते लियो आधा सामान हम लियो तनी ठीक बा अले मागा पानी पिए हई हमरा के दे अंडा के दुकान करे बते जी चलाक बाड़ू हमार भतर लियल बा दुबई से हम आमलेट बना के खाम दे रे अंडा वाला बर्तन तोर भातरा लीगा बुढ़िया के ना खइबे हम बुढ़िया का ठीका ले बनी एक दिन ते खिया एक दिन हम खिया हो गई फैसला। ए बड़ा को सुन तारू हो का अम्मा जी का कहतनी कहत रहनी कि गोड़ो हमर बड़ा दर्द करता तन दबा दे तू दी दब दी ए सुन तारू ओयो गोड़ो तन दबा दे तू एगो हमी लौकता नहीं छोटकी का करी छोटकी हम अपन हिस्सा दाब ले बनी वो अपन हिस्सा दाबी जाए तो दाब दो कुछ करत कोई दी दब आई बा तन धीरे दबा ए बड़को आई बा गोड़ो तो ले गइल हो बड़को आई बा आई बा अरे दादा हो दादा अरे माई हो माई अम्मा जी का भइला अरे बड़को के कनिया दबाए के तो तूर देली हा का वो हमार रानी हिस्सा तूर देले सी अब ओकरे हिस्सा तूरे हम आई बा तन धीरे दबा छुटको आई बा गोड़ो तो ले गइल आई बा पित ले गई रे का भइल डॉक्टर साहब ज्यादा कुछ भय नहीं खे गोड़ टूटला से देह में के पानी के मात्रा कम हो गइल बा। कितना खर्चा लाग जाए डॉक्टर साहब ये लाग जाए 10-15 हजार 10-15 हजार हो गइलू इतना खातिर 10-15 हजार रुपया लागी कैसन लागल है वीडियो अगर अच्छा लागल होई तो कमेंट करी लो और बढ़िया लागल हो तो लाइक करेम लो अरे सब्सक्राइब करी लो सब्सक्राइब एकरा कर दिले